सारी माता बहना ने राम राम है। थने मैं ग्यारसी की कहानी कहूँ, जेठ के महीने ग्यारस है, तो थोड़ो सो को बरत रखे, तो थोड़ो सो औखो ही है भाई, मोटो क्यों दिन मोटा होवे, गर्मी पड़े, तीसी तो बहुत लागे। निजला ग्यारस की भाई, निजला ग्यारस करे तो भाई पानी को और को बहुत कष्ट तो है ही। जदे ये है कि कोई बापड़ी बरतनी रे ग्यारस की, तो बहुत ही अच्छो पुण्य होवे, बहुत ही कष्ट कटे है, और इमें सुख संपत्ति घरे सारो की आवे। तो सुख संपत्ति है घर के मां। तो 20 दिन ग्यारस वाले दिन भाई ये है कि टाबर उजाड़ी कर दिया, किंगी चुगली ना करो, किंगी अच्छी माड़ी निंदा ना करो। देखो, के चुगली करां तो छिपकली बने, और कि कोनो खोस को टुकड़ो खा लिया, रोटी खा लिया, तो वो सारा दिन वो कुत्तो बन जाए। तो वो ये है कि वो सारा दिन गलियां भोंकतो फिर वो करे। तो किंगी अच्छी माड़ी चुगली ना करो, किंगी माड़ी निंदा ना करो, ग्यारस वाले दिन है, तो वो अच्छी कोनी होवे, और वो पुण्य कोनी होवे। तो ये आपके बी दिन आराम हूँ, जे टाबर उजाड़ कर दिया नी तो टाबर नहीं नाखो की। सुख संपत्ति रो कोई बात नहीं बेटा, कर दियो तो कोई बात नहीं, अच्छो कमाई में बद होवे है। तो बी दिन किंगी अच्छी माड़ी निंदा ना होवे, कोई तो कह दे, ओ इयां कर दियो, क्यों आपां काम करां कठई हां, ध्यान कठई है। तो आपां ने कोई, आपां घरे कितो ही करां, सारो दिन भजे ही फिरां, तो वो आपां ने पुण्य कोनी। तो ग्यारस वाले दिन भाई, किने जे ठंडो पानी प्या दियो नी, तो ही तो पुण्य होवे। और बामण ने भाई दूसरे दिन व्रत करके, दूसरे दिन ग्यारस को व्रत कर लियो, बारस वाले दिन रसोई कराओ, और बिने दर्शना दियो बामण ने, तो बहुत पुण्य होवे। तो ग्यारस को बिने अच्छो कोई और पानी प्याओ, दो घड़ा मेल दियो ठंडा पानी का, तो आंतो जांतो पिए, तो पुण्य होवे, धर्म होवे। तो आ बात है भाई, ग्यारस की कहानी सुनो तो भाई मां चावल ना लियो, हाँ फूल ले लियो, नी तो खांड का दाना ले लियो, खांड का दाना लेगे और कहानी सुन लियो। तो इनमें पुण्य होवे, चावला का दाना, कणक का दाना, अन्न बी दिन कोन लीजे। तो अब मैं थाने कहानी सुनाऊं। महीध्वज और वरध्वज दोनों भाई हा, तो वरध्वज वो राजा हो। बियां राजा बरगो ही मानो, भाई भाई ठीक है बियां। थोड़ो सो मोटड़ो की तेज हो, छोटियो महीध्वज की भोले मन को, वरध्वज की होशियार हो। तो महीध्वज की भोलो, तो भाई राजा हो, तो वो प्रजा कनु महीध्वज राजा हो मोटड़ो भाई, जको वो राजा कनु सारा दिन काम करां। तो महीध्वज जो छोटियो भाई हो, जब वो भाई सारा ने थोड़ो सो ठंडो रहतो दिमाग को, तो प्रजा होती, प्रजा ने कोई 10 रुपया देना, तो बांग आत्मा दोरी कोन करतो, बांग आत्मा ने शांत राखतो। तो काम करावतो नी, तो बाने पीसा भी वो देतो। और वो मोटड़ो भाई राजा, तो वो काम ही तो करावतो और दाम ही कम देतो। तो इयां करता करता जदे मोटड़ो थोड़ो सो तेज हो, क्यों मोटड़े बी छोटिया के सारो की हो गयो, बी आछी कोठी घालेड़ी, और बा प्रजा वा घणकरी सी तो बी छोटिया कानी जावे। जब मोटड़े का हो गयो पाप, बेईमानी जागी, बी इंगे तो सगत तो धन घणो ही हो गयो, और आछी कोठी घाली, आछो इंगे तो प्रजा जको इंगी इंगी सुनाई करे है, जे तो इन्ने कुकरी करके इन्ने मारूं जद होवे, पर मन में पाप जाग गयो बीने। पाप जाग गयो, जो छोटिया ने के एक दिन, कह भैया, कह, मेरे तो कह थोड़ो सो फलानी जगह काम है, और आपां कह कि थोड़ो सो दान दर्शना देनी है, और मैं तो औरां ने तो मैं ले जाऊं कोनी, और तू चाल, तेरे पर मेरो जी टिके, औरां ने मैं को ले जूं कह। वो छोटियो बापड़ो भोले मन को, बीने के ठा बी आ तने मारसी। और बिना मन में ये ही कि इन्ने मैं छोटिया ने मार दियूं तो आ प्रजा सारी मेरे कने ही रहेगी, मेरी सुनेगी, मैं करूँगा बियां ही होसी। तो आजकल के है कि भाई कोनी सबसे बड़ा, भाई नू बड़ो रुपयो है, तो भाई नहीं है, भाई नू बड़ा रुपयो है। तो बिन ले गयो सागे, वो बापड़ो भोले मन को उड़ गयो सागे। अर बिन के ठा बी आ तने मारसी, तो वो उठ गयो, उठ गयो जो बिने बठे मार दियो। प्रजा ने कहो के देखी जे गाम में बता दियो कि नहीं, कि नहीं बता दियो तो ठीक को रहेगी नी। अर मैं हूँ राजा, क्यों के पहला तो, अब तो है भी पुलिस वाला है, थानो है, तहसील है, पहला राजा ही न्याव करतो, नी जे किनी बता दियो तो मैं थाने घाणी में पीट दूंगा कह। बिना मार के अर बठे पीपल के नीचे प्रजा ने कह दियो, बूर दियो कह, बूर दियो। बूर दियो मारगे। जब बिंगे मन में पाप जाग्यो, भई भाई आलो धन सागे तो मैं ले लूंगा, सागे प्रजा मेरे मुट्ठी में ही रहेगी, जियां मैं कहूंगा बियां ही करसी। जब बा प्रजा बापड़ी के करे, कहे बापड़ो वो तो है, तो छोटियो, तो आपणे ने सागे तो दाम ही तो ज्यादा देतो, अर सागे आपणे कनूं काम ही कम करातो, अर दाम ज्यादा देतो। तो बापड़ा ने भाई भला आदमी ने के ले जाए भगवान, देख ले, है बापड़ा बे तो इयां फिकर में रहे, पण बे इयां भेद कोन दे भई अने मोटड़े राजा मार दियो, बे इयां कोन कहे। तो एक आयो बीए पढ़ेड़ो बापड़ो कोई स्याणो, स्याणो आयो गाम में, राम राम, राम राम भाई, के राम राम। तो के आओ, के आओ, के अभिमन्यु के आओ, के अभिमन्यु राजा के भगत हो, के वो बिने भगत बतायो बिने, जदे वो अच्छी भगती करेड़ी, तो भगती करेड़ी बिने सारो बेरो है, क्यों बिने तो आंख्यां में जोत जगे, सारो बेरो है, भई कुण के करे है। तो के आओ, के आओ पंडित जी आओ, के इयां करके के मैं जके प्रजा ही नी, प्रजा के तो राजा के तो के जाओ फलाणो काम करो, फलाणो काम करो। प्रजा के ना भाई मैं तो कोन जावां बठे, बठे तो के वो थारो भाई है नी, वो डरावे है के म्हाने तो। हैं, जदे जावां कोनी के म्हाने तो। कदी के लेट बिछा दे, कदी लठ गेर दे, कदी की गेरे, कदी की गेरे बठे, अर भाई कदी बाड़ कर दे, मैं तो कोन जावां, मैं तो लागे डर। इत्ते में आग्यो एक बीए पढ़ेड़ो बापड़ो कोई भगत हो, भगती करेड़ी, बिने तो ठा पड़े, जोत जगे ज्यूं आंख में ज्यूं पतो पड़े बिने तो भई हर एक बात को बेरो पड़े भई कुण के करे। जब आयो, जब के बात भाई, के इयां इयां करके म्हाने तो कहे डरावे के प्रजा मिल गई बिने, प्रजा कहे के म्हाने तो मारसी, म्हाने तो डरावे के। तो के बात है, के म्हाने तो बेरो कोनी अठे के चीज है, के चीज। वो देख्यो जब वो ऊपर बैठ्यो पीपल के, पीपल के ऊपर बैठ्यो, के आजा भाई के, के बात है, कोई बात है बा मन्ने बता के। वो भाई दो जो वो कहे भाई मैं बहुत दुखी हूँ, अर इयां इयां करके मेरा टाबर है, अर मेरो सारो की है घरे, मेरी छोरी है, तो मैं भटकतो फिरूं, मैं भूख मरूं, भूखो मरतो मरूं, मन्ने मेरे भाई मार दियो, अर अब मैं क्यांगे लागूं, बण धन के लालच में मार दियो मन्ने। अब मैं क्यांगे लागूं? बताओ, जो कोई मेरो कोई कसूर है तो के ना भाई, तेरो कसूर कोनी, तेरो तो के पुण्य बहुत करेड़ो है, तो सबने साथ दियो के, तेरो कसूर कोनी। के तो कूकरी करो तो मन्ने एडे लगाओ, मैं भटकतो फिरूं। तो के कोई बात नी, ते भटकतो फिरे तो तने तो एडे लगास्यां। तो ये नी कोई निजला ग्यारस है, तो ग्यारस कर दे नी कोई, तो तू ग्यारस कर दे के, ग्यारस के मैं के करती हूँ, मैं तो भूत गति मारी हूँ, मैं के करूँ? तो के कोई बात नी, ग्यारस मैं कर दूंगा। वो भगत बोल्यो, ग्यारस मैं करूंगा, के तेरी ग्यारस मैं कर दूंगा। तो बण बापड़ो वो बोल्यो भई मैं ग्यारस कर दूंगा। एक हवन जग करावे नी जग, तो एक जग होणो चाहिए, पीपल के नीचे जग करा दे तो बहुत पुण्य होवे। बिंगी ईड़ा पीड़ा दुख प्रेत जको भूत पलीत है और है तो वो आपके एडे लाग जे। जे घर की करड़ाई है, कष्टाई है, तो वो जग करे में बहुत ही पुण्य होवे, बहुत फायदो हो जे। कोई भूत गति है तो पितृदेव में आ जाए, और कोई भटकतो फिरे तो वो देवगत में आ जाए, बिंगी गति हो जाए, भटकतो कोन फिरे। तो जग करानो जरूरी हो है, हवन हो जाए वो। तो ग्यारस करे तो बहुत अच्छी है। तो कह के मेरू तो वे कोनी, के तो तेरो परिवार बता, जदे है परिवार बतायो बने। तो कह ए रिया, तो कह हम इधर बनाम जग महीध्वज के नाम कह, थारे वो कठे कह। जदे भरतध्वज कह बे, भाई कह बे तो कह स्वर्गवास हो गया, अबे तो कोई नी। कह कोनी, कह हाँ, चलो कोई बात नी, कह वो थे अपने ग्यारस कर दियो के, हाँ ग्यारस कर द्यांगा कह मैं। तो वो भटकतो फिरे बापड़ो, तो थारे सुख संपत हो जाएगो, सारो की हो जाएगो। तो वो भटकतो कोन फिरे बापड़ो, भूखो तिसो, तो वो भूत गति में, तो वो मन्ने केहो के देवगति में, तो देवगति ना तो बिने स्वर्ग में, वो स्वर्ग में बस हो जाए बिंगो। कह ना कर द्यांगा कह, तो हवन करवा दियो, कोई कहाँ कर द्यांगा कह। तो पंडित ने कोई माड़ी मोटी दर्शन है तो बा दे दियो, ते हवन करा दियो, और नी तो ग्यारस जरूर करो कह थे। तो है, कर द्यांगा कह। तो बे तो आपको कह दिया बापड़ा, भी बो तो कोनी, मेरे तो नाना टाबर है। तो बिंगो बापड़े को जी हो घर में, भी इतो मेरो धन है, इतो मेरो और है, मेरे भाई मार दियो मने धन के लालच में, अर मेरा टाबर तो भटकता फिरे, अभी टाबरां में तो जी वही है, घर में ही जी हो। तो यां कर गेर फिर अब भाई वो मोटोड़ो राजा कठे है, तो चालां। गयो, गयो जदे वो संत महाराज के आओ, के आओ राम, आओ के महाराज जी, आओ महाराज जी, के बैठो। वो डरतो, वो पहला ही बतावे, पहला ही बिने रिपिया दे, भी थाने मेरो भेद ना बता दे, भी अण मारियो। जद बण वो रिपिया देण लाग्यो नी, के मैं पीसा कोनी ल्यां भाई। मैं तो किंगो जग कर दियो, किंगो बस भाई ग्यारस कर दी, ग्यारस बता दी, तो मैं तो इतो ही काम करां और मैं रिपिया का लालची कोनी। तो फिर वो डर गयो, भी जाणे तो कोनी लिया रिपिया तो। तो कहे, थारे तेरो भाई है, वो भूत गति में है, वो भूत गति में कोनी, अब वो तो गयो बिने सुरगा में वासो, अब तेरे घाटो ही घाटो लागण लाग रही है, लागे नी? के हाँ, बहुत ही घाटो लागे है। तो इयां है नी, बिंगो धन है ना, तो तू ना हड़प है, वो बिंगो धन पांती है नी जको बिंगे टाबरां ने दे दे। एक बिंगे छोरी है, बी छोरी ने तू अच्छी तरियां दाईजो दे तेरे कन्नू, और बी छोरी ने ब्याह दे। क्यों के बिंगो जी हो भटकाया बिंगो टाबरां मां। तो बिंगो पाप कोनी करेड़ा, करेड़ा तो पुण्य हा, मने चाहे तू मार दियो, और चाहे तू बिने कीं कर दियो। मने बिंगो जको धन है ना, तो बिने टाबरां ने दे दे, जद तेरो घर के ऊपरलो पानो आवेगो, नी तो तेरे घाटो ही घाटो लागेगो। जद वो बोले मैं दे दूंगा। और ग्यारस, निर्जला ग्यारस आवे, कष्ट आवे, कष्ट होवे बहुत तकड़ो। तो इयां है कि तू निर्जला ग्यारस कर दे, के हाँ कर दूंगा के मैं। तो तू निर्जला ग्यारस कर दे तेरे भाई के लारे, के कर दूंगा। तो तू वो कह मैं निर्जला ग्यारस मैं हर बार 12वें महीने कर दूंगा, और ग्यारस आवे तो भाई कर दूंगा। मने कूकर ई करके म्हारो सुख संपत्ति घरे होती है। तो बण वो सारो तो धन दे दियो बिने, आधो तो। अर छोरी ब्याणी कर दी, अर बे ग्यारस बोल्यो भी मैं कर दूंगा। वो भगत बोल्यो भी ग्यारस तो मैं करूंगा, के ग्यारस तो मैं बोली है भी ग्यारस तो बिने मैं कह दियो भी मैं करूंगा। तो वो गयो सुरगा में, अच्छो भी सुरगा में बासा है, अरे तू ए ना करेगो तो तेरा घाटो है। के ना मैं कर दूंगा, मैं सारो कीं कर दूंगा, के बिंगो सारो तो धन दे दूंगा, के सारो बिंगो जितो पंती आवे नी बितो धन दे दूंगा। तो सारो पंती आवे बिने धन दे दियो, अर बिंगी छोरी के मैं इंगे छोरी ब्याह दूंगा, इने मैं अच्छो धन दूंगा, अच्छो दाईजो दूंगा, मेरे घाटो लागण लाग रही है, मेरे घाटो ना लागणो चाहिए। तो ठीक है, तेरे घाटो ना लागणो चाहिए। चलो, सबसे मोटो के भाई कोनी हो, तेरे तो रिपियो मोटो हो और धन मोटो हो। पर आइंदे वास्ते ते ऐसा काम नहीं करना, पर अब तेरो पाप कट जाएगो, आ ग्यारस कर देगो तो। पर निर्जला ग्यारस जरूर करे, बहुत कष्ट गयो है, तो इंगा सब गई जका पाप करेड़ा ना तो बे कट जिए। तो बण ग्यारस कर दी, अच्छी तरियां हवन करवाण लाग गयो। तो अच्छो दाईजो बिना आधो बी छोरी ने सारो दाईजो दे दियो, अच्छो धन मान नी जको सारो दे दियो, बिंगो आध सारो सारो दे दियो। तो ग्यारस करोगा तो भाई किंगा जे पाप करेड़ा है, के ठा पिछले जन्म का करेड़ा है, के ठा अपना कद के करेड़ा है, तो सारा तो पाप कटे। अर ग्यारस करे तो ग्यारस भाई बहुत अच्छी हुवे, ग्यारस करनी चाहिए। अर ग्यारस के दिन ठंडो पानी पियाओ सारा ने। अर ग्यारस वाले दिन अच्छो फल फ्रूट ल्याओ, गऊआं ने द्यो, अर बामण ने जके दिन ग्यारस वाले दिन, बारस वाले दिन बामण ने रसोई कराओ, अर रसोई द्यो, अर दर्शना द्यो। जब बामण ने दर्शना द्योगा तो भी तो ही पुण्य होसी। तो पानी को मंगलियो मिल गया हो तो ही पुण्य होसी ग्यारस को। तो ग्यारस वाले दिन ठंडो पानी पियाओ, अर अच्छी तरियां अर सुणी तरियां मीठा बोलो, मीठी राम राम है, अर मीठा बोलो, अर बेन बेटी सगळियां ने मैं तो थाने आ ई कहूँ भी ग्यारस करो बेटा, ग्यारस को तो बहुत ही पुण्य होवे है। अर भजन जरूर करे करो ग्यारस वाले दिन, चाहे तो पीपल नीचे बैठ के कर लियो, अर चाहे तुलसी के बूटे कने एक ही भजन कर लियो बने ग्यारस को, तो बहुत पुण्य होवे। अच्छा, सारो कीं अन्न धन मोकळो हो जागो। और ग्यारस तो बहुत ही अच्छी होवे बेटा, ग्यारस करनी जरूरी है, करे करो। और कोई बापड़ी बूढ़ी ठहरी है, मेरे बरगी बीमार है, तो भी मैं नी, जब भी दवाई ले, क्यों दवाई ले, तो बूढ़ी ठहरी है, तो ग्यारस ना करीजे नी, तो ग्यारस की कहानी जरूर सुनो, तो वो ही बहुत पुण्य होवे। राम ही राम। बोला, राम ही राम बेटा थाने सारियां ने, राम रूमी आपां राम राम करां, चाहे दूर बैठी हो तो ही आपां राम राम कर ल्यां, राम राम करां तो आपणो आधो तो कष्ट बियां कट जे। तो घर दूर हो भले, पण मन दूर ना होवे। आपणा गाम दूर है, पण आपणा मन दूर ना होणा चाहिए। तो आपणी बेटा राम राम रहणी चाहिए। मैंने बेटी सारियां सागे ही, तो बेटा ग्यारस को व्रत करो, अच्छी राम राम करो। तो राम राम आपां राम राम करां, के ठा किताक दिन, हाँ, किताक दिन कद के हो जाए, तो आपणी राम राम चाले सागे, अच्छा काम करांगा तो अच्छो ही चालेगो। खोड़चो तो आपां सदा ही करां, खोड़चो तो करता करता ही आपां भाज भाज गई, देख लियो घणो ही। पण तो ही थोड़ो थोड़ो तो आपणे पुण्य दान करे करो। कीं माड़ो मोटो पुण्य दान गऊ ने कर दियो, गुड़ की कांकरी दे दी रे, तो कोई रोटी दे दी रे, कोई कुत्ता बिल्ला ने रोटी गेर दी, चिड़ी जानवरां ने पाणी घाल दियो, पाणी पियाओ, जेठ के महीने जानवरां ने घाल दियो, तो कोई कुत्तियां बिल्लियां ने बाने पाणी घाल दे, एक पासे न्यारा तो बे बापड़ा पिए, तो बे आशीष देवे। तो ग्यारस को बहुत ही पुण्य होवे है। तो ग्यारस को पाणी घालणो चाहिए, सारां ने पीणो चाहिए। तो ठंडो पाणी पियाओ, बितो ही आपणे फायदो है, बितो ही आपणे आशीर्वाद मिले, सब भी आशीष देवे। राम ही राम भाई। और निर्जला ग्यारस है, निर्जला ग्यारस को पाणी जरूर पियाई करो, ठंडो पाणी। और गायां ने अच्छो पाणी पियाओ और हरियो गेरो और गुड़ खुआओ, वो पुण्य है भला। ठीक है, राम राम।